सुमुखस्य दन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशानि नामानि पठेन्नो यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे च विघ्नतस्य न जायते। शुक्लांबरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थ सिद्धर्थे पूजितय सुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यं त्र्यंबकं गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम् ये दायित्वस्थियमानो मंगलायतनं हरिं। तदेव लगनं सुदीनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिते अङ्घ्रिं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजय येषामिन्द्रिवर्षामो हृदयस्थो जनार्दन। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अन्यानस चिन्तयन्तो माये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमवयाव्यम्। अस्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तं यं नित्यं व्रजामि शरणं हरिं। सर्वेष्वारम्भेषु कार्येषु त्रैस्त्रिभुवनेश्वराः देवादिसन्तो नो सिद्धि ब्रह्मेशान् जनार्दन। विश्वेशं माधवं तुण्डी दण्डपाणि च भैरवं वन्दे काशी गुहा गंगां भवानी मणिकार्किकां। वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्न कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व